हेलो दोस्तों, हम आज लोगन के सुनाएम खेसारी जी के धुन पर एगो नया गाना सुनियन। लइका नियर सुजला कोरा पर कोरा में दिया कंजूरा में यही गाना के धुन पर एगो हम गाना सुनावतनी कि सैया गिया लगावे ले जवानी में, कि सैया गिया लगावे ले जवानी में, सुतेले बथानी में ना, कि सैया गिया लगावे ले जवानी में, सुतेले बथानी में ना। ई खेसारी जी के धुन सैया लइका नियर सुजला कोरा में दिया के अंजोरा में। तो ओकरा बाद ई गाना के अंतरा में क्यों रही, अरे नई हर में रहनी तो रहनी बिपाशा। जैसे कोनो भी लड़की नैहर में अपन हीरोइने बन के रहेला लो, जो ससुरा में जला लो तो तनी खाना वाना ज़्यादा बनावे के पड़ेला, या सास ससुर के सब कपड़ा उपड़ा खींचे के पड़ेला, ऐसे तनी गोजन हो जाला। तनी जैसे कोह तरीका कि नई हर में रहनी तो रहनी बिपाशा, आवते ससुरावा बिगड़ गईल दशा, कि तनको रंग नहीं आइल मोर कहानी में। ये सखी मैंने अपना सखी सुनाओ तेरी दुखवा अपन, कि कौनो रंग नहीं आइल मोर कहानी में, हरे सुतेला बथानी में ना, कि सैया गिया लगावे ला जवानी में, कि सुतेला बथानी में ना। और गाना अच्छा लागल होगा तो लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब